वर शहर में हथियारबंदनि जी मोटरसाइकिल सवार 2 पुलिस एहलकारनि ते फायरिंग, 1 एहलकार शदीद ज़ख़्मी। हथियारबंद ज़ख़्मी पुलिस जी राइफल भी खसे फरार थी विया। ख़बर मूजिब ठट्टे ज़िले के वर शहर में मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि मोटरसाइकिल ते ड्यूटी ते वेंदे 2 पुलिस एहलकारनि ते फायरिंग शुरू करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में एक पुलिस एहलकार गुलाम हुसैन कुश खे गोली लॻण करे शदीद ज़ख़्मी थी पियो, जॾहिं त फायरिंग कंदड़ हथियारबंद ज़ख़्मी पुलिस एहलकार गुलाम हुसैन जो सरकारी राइफल भी खसे फरार थी विया। ज़ख़्मी एहलकार के फौरी तौर ते वर शहर जी सेहत मर्कज़ पहुचायो वियो, जॾहिं त पुलिस जी दावा आहे त हथियारबंदनि जी गिरफ़्तारी लाइ वर घोड़ाबाड़ी रोड ते नाकाबंदी कई वई आहे, जॾहिं त फायरिंग बैदि हथियारबंद फरार थी विया आहिनि। कैमरा टीम सां गॾु मलक मंसूर, सोच टीवी, ठट्टो।